भोसड़ी वाला बड़ा नालायक बा हो। एकरा तो पते न बा कि चटाई और गेहूं के खेत में रजाई में मजा लिहल जाई। क्या बात कर रहा है? इतना गरम करके बजैला के का जरूरत बा। एक बार फिर से आ गइल बानी भोजपुरी इंडस्ट्री में रेलाई खिलाई दिखावे खातिर। अभी मजा आएगा ना। चली न बिना कुछ कइले टनाटन कइल जाए। चलो भाई। रोजे आधी रोटियां में होमो के जगावेला। ऐसे आके जगावेला भौजी। भौजी गेट खुला छोड़ दे तो न तो तू अपने पिछुआरी के गेट खुला छोड़ दे तो नहीं पता, तबे न रतिया में वो आ जाला भौजी। हमको नहीं पता। भौजी हम समझा तानी तोड़ो तो मन होखबे करी बाकी यहाँ सती सावित्री बने के ढोंग करता। बबुआ सुतल बाटे। अरे साला ई बबुआ भी आ गइल बिना बियाहे के। तू समझा? ए भौजी केकर बाटे? क्या बढ़िया था गुरु। कब भइल? क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा। क्या भौजी तू तो बड़ा छुपा रुस्तम निकललू। क्या बात कर रहे रे बाबा? भौजी कम से कम हमरो के एक बार सोहर गावे खातिर मौका दे देता। समझ में तू पावेला आई हो राजा। बतावा जरा कि एकरा कैसे समझ में आई। एकर रहित तब ना एकरा समझ में आई। अच्छी बात कही। तू केकर बबुआ लेके घूमा तारू ये तू ही जाना। छोटी बच्ची हो क्या? तो बात कही भौजी। लेकिन क्यों? हमरा के पावे खातिर बहुत लोग हमरा के कमेंट करता। क्या बात है सर। देख न लो एक हनियो के कहीं मौका मिल जाए दो। तू रोजोये में बह जावे। अरे साला रे लड़वक इंसान। खोपड़ी तो छाल। जी ओके छोड़ा तू हमरा बता दा कि तोरा कहाँ पर बजबैला में ज्यादा मजा आवेला। ओकर व्यवस्था हम करवा देब। साले। अभी और सुनिए। अब हम जल्दी में बानी। हम तो अब यहाँ से जाता नहीं। में जरूर बताई कि वीडियो कैसा लागल और लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करी जा।